पतण थो पूर करे। कहिड़ी न उतत आहे, कहिड़ी न उतत आहे। मुंहिंजी ॼिभ थूहर जी शाख वांगुरु सुकी वई आहे। हिन बुठ ते बूंद बि त नथी वसे। कहिड़ी न उतत आहे। रोडो छन में लिकी वेठो आहे। ताड़ो मरी खपी वियो आहे। ऐं कोयल कोयल न ॼाणा कहिड़े देश में वञी निकिती आहे। फ़क़ति ही गिच्छूं ढूंढ खे खाई रहियूं आहिनि। इन्हनि जी बुख ई नथी लहे। पतण थो पूर करे।